नमस्ते, तुस दिक्खा दे the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार ते तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, कमेंट बी जरूर करने और ज्यादा कोला ज्यादा प्रोग्राम गी लोकें तगर पजाओ, ताकि जेह्ड़े तुं'दे मुद्दे न साढ़े कोल औन, जेह्ड़े दित्ते दे तुं'दे प्रतिनिधि न, अस उं'दे तक थुआढ़े मुद्दे जेह्ड़े पजाचै। खबर दे कन्नै जेह्ड़ा कैप्शन ऐ, ओह्दे बिच इक मोबाइल नंबर ऐ, ओह्दे च अपने फोटो ते वीडियो ते मुद्दे भेजो। अज्ज दा पैह्ला वीडियो बिश्नाह दा। डाक्टर राजीव भगत जेह्ड़े एमएलए न, उं'दे कोल मते दिनें दियां शिकायतां आवा दियां ते साढ़े कोल बी कुछ लोकें मुद्दे भेजे दे हे कि इंदिरा नगर जेह्ड़ा इलाका ऐ, इत्थै बरसात दे दिनें च पानी दी निकासी निं ऐ और कन्नै गलियें दी बी हालत बड़ी खस्ता ऐ। नालियें दी जेह्ड़ी बड़ी बुरी हालत होई दी ऐ, उत्थूं निकलना पानी मुश्कल होई जंदा, लोकें दे घरें च पानी जेह्ड़ा ओह् पुजदा हा। ते ओह् बस लोकें दे मुद्दे जेह्ड़े हे, ओह्दे प्रोग्राम दे बिच गै असें मुद्दा बी चुक्केआ हा। ते अज्ज एमएलए साहब ने उत्थै अपनी टीम कन्नै दौरा कीता ऐ, कन्नै गै बीएमओ मीरा साहब, एडब्ल्यू, पीडब्ल्यूडी एंड आरएंडबी ते बाकी जिन्ने बी एम्प्लाइज अधिकारी हैन डिपार्टमेंट दे, उं'दे कन्नै सारा ओह् विजिट कीता उस इलाके दे बिच और लोकें उत्थै अपनी समस्यां दस्सियां न। एह् तुस वीडियो कन्नै कन्नै दिक्खा दे ओ कि इस केह्ड़े एरिये दियां प्रॉब्लम किन्नियां न, क्योंकि जेह्ड़ा इंदिरा नगर आह्ला इलाका ऐ, एह् पैह्ले आरएसपुरा विधान सभा च आंदा हा, इस बारी एह् बिश्नाह विधान सभा च आए दा। और बिश्नाह दे जेह्ड़े एमएलए हे, उं'दे कोल काफी कंप्लेंट्स आइयां, ते ओह्दे बाद च उ'नें उत्थै विजिट कीता। टीम लेइयै गेदे हे मौके पर, लोकें उ'नेंगी दस्सेआ कि कित्थै कित्थै प्रॉब्लम होई दी ऐ, जेह्ड़ियां नालियां जित्थूं पानी जेह्ड़ा ओवरफ्लो होंदा हा, जेह्ड़ियां गलियें दा कम्म निं होए दा हा, कुछ बड्डे नाले न जेह्ड़े क्रॉस करदे न उत्थूं दा, उत्थूं दी सफाई नहीं होई दी। ते ओह् टीमां सारियां कन्नै गेदियां और हैल्थ सैनिटेशन दी टीम बी कन्नै ही। बीएमओ बी मौके पर हे कि अगर लोकें गी कोई होर परेशानी उत्थै आ दी ऐ ते ओह्दे बारे च बी गल्ल कीती जंदी। ते एह् इक प्रयास होना चाहिदा कि जित्ते दे प्रतिनिधि तगर अगर जिसलै मुद्दे पुज्जन ते ओह् अपनी टीम कन्नै उत्थै विजिट करै, ताकि पता लग्गै लोकें गी कि इत्थै इलाके दे बिच परेशानी केह् आवा दी ऐ। Hello everyone. SR College of Competitions has been guiding civil services aspirants for the last 25 years with consistently strong result and a track record of successful candidates. If you're a graduate, our regular batches are designed to give you a focused start for IAS and JKAS examinations. अगर आप कॉलेज में हैं, हमारे foundation batch will help you build the right base from the beginning. Our course offers complete syllabus coverage, prelims plus mains, GS paper 1 to 4, essay and CSAT. We have experienced UPSC and JKAS faculties. We provide updated study material, regular tests, daily and weekly answer writing sessions, personalized feedback, and mentoring by UPSC qualifiers. For free guidance session, you can call on the numbers given on your screen. हून दूआ वीडियो साढ़े कोल ऐ, एह् ऐ पंचायत सलियोट खौड़ विधान सभा च। इत्थै बी इक रोड दा कम्म हा, उत्थै बड़े दिनें दा प्रॉब्लम चला दी ही। हून ओह् जेसीबी तुस दिक्खा दे ओ, लग्गी दी ऐ, कम्म करा दी ऐ, रोड पूरा बनन लगा। ओह् मंत्री सतीश शर्मा होरें उत्थै जेह्ड़े पंचायत सलियोट दी टीम बनी दी ऐ, इक यूथ सलियोट टीम जेह्ड़ी ऐ उत्थूं दी, उ'नें ओह् मुद्दे चुक्के दे हे। और एह् मुद्दा साढ़े कोल बी पैह्ले आए दा हा, ओह्दे बाद च हून मंत्री होरें उत्थै कम्म शुरू कराई ओड़ेआ। जेह्ड़ी मशीन ओह् पुज्जी गेदी ऐ, हून रोड दा कम्म पंचायत सलियोट दा पंचायत घर तक्कर बनने दा कम्म जेह्ड़ा ओह् शुरू होई चुके दा ऐ। ओह्दे बाद च हून त्रीया मुद्दा एह् ऐ सैनी कलोनी जम्मू दा। सैनी कलोनी जम्मू दी बक्खी दा जेह्ड़ा इक बोर्ड बने दा उं'दा, नमां बोर्ड जेह्ड़ा गठित होआ हा, उ'नें प्रैस कांफ्रेंस करियै आखेआ हा कि हाउस दे उप्पर 1 रपेआ पर स्क्वायर फीट दा हून टैक्स लग्गना, जेह्ड़े हाउस होल्ड उत्थै न। और दूआ नंबर, डिफेंस टू डिफेंस गै जेह्ड़े प्लाट दी रजिस्ट्री होई दी, ओह्दा हून विरोध होना शुरू होई गेआ। लोक काफी किट्ठे होए, हालांकि उ'नें प्रैस कांफ्रेंस करियै कीता, लेकिन अज्ज काफी संख्या च लोक जेह्ड़े ओह् बाहर निकले, क्योंकि सैनी कलोनी दे बिच इसलै 70% आबादी जेह्ड़ी ओह् सिविलियन दी होई चुकी दी ऐ, क्योंकि मैक्सिमम प्लाट जेह्ड़े पैह्लें फौजियें जेह्ड़े नेईं बनाई सकदे अपने, उ'नें बेचे दे बी हैन। डिफेंस टू डिफेंस डील जेह्ड़ी होंदी ही, ओह्दे च कोई पैसा नेईं लगदा, लेकिन जेह्ड़े प्राइवेट लोकें लैंड जेह्ड़ी खरीदी, ओह्दे च मता सारा पैसा बोर्ड कोल बी आया। हून ओह् कमर्शियलाइजेशन होंदे जा दा, पूरा पूरा बाजार जेह्ड़े न, दकानां जेह्ड़ियां न, ओह् सब बनी दियां न उत्थै। ओह्दे पर गै हून ऑब्जैक्शन चला दा ते उ'ऐ विरोध अज्ज शुरू होई गेदा। हून अग्गें केह् होना, नेईं होना, ओह् बाद च दी गल्ल ऐ, लेकिन मैक्सिमम लोक जेह्ड़े न, ओह् बोर्ड दे खिलाफ न कि बोर्ड दा जेह्ड़ा तुगलकी फरमान ऐ, क्योंकि डिसिप्लिन दी आड़ दे बिच तुसें गी 1 रपेआ पर स्क्वायर फीट ला देओ ते जिंदा कोई मकान बड्डा ऐ ते ओह् 4000 रपेआ म्हीने दा कराया देआ गै, इन्ना ते जम्मू म्युनिसिपैलिटी आह्ले बी निं ला दे जिन्ना तुस लगे ओ लान। ते ओह् जेह्ड़ा थोह्ड़ा ओह्दा विरोध होना शुरू होई गेदा और काफी संख्या च लोक जेह्ड़े किट्ठे होए दे, उ'नें विरोध प्रदर्शन बी कीता ऐ। ओह्दे बाद साढ़े कोल इक शमशेर सिंह होरें मुद्दा भेजे दा ऐ। एह् ऐ मैरा मांदरा नारदी रोड ऐ, ओह् आखदे न कि एह् रोड दी बड़ी बारी हालत जेह्ड़ी ऐ खराब होई चुकी दी ऐ ते मंत्री सतीश शर्मा होरें ने 48 रोड्स दा कम्म अलाट कीता ऐ, उं'दे बिच इस रोड गी बी शामिल कीता जा ताकि लोकें गी जेह्ड़ियां इत्थै परेशानियां आ दियां न, ओह् बी खत्म होन। ओह्दे बाद च विकास शर्मा ते पल्लव होर न, एह् रजौरी लाइन तो भेजा दे न। वार्ड नंबर 65 रजौरी लाइन्स, जेह्ड़ा बिल्कुल हाईवे दे कन्नै आर्मी दा एरिया पौंदा, ओह्दी बैक साइड इक कॉलोनी ऐ। ओह् आखदे न कि रोडें दी हालत इत्थै बड़ी ज्यादा खस्ता होई चुकी दी ऐ ते एमएलए नार्थ जेह्ड़े जम्मू न, श्याम लाल शर्मा होर, उं'दा एरिया पौंदा ऐ कि ओह् इक बारी विजिट करन ते एह् रोड दिक्खन। ते श्याम जी, अस एह् लिंक तुसेंगी भेजगे ते तुस इक चक्कर लाई लैओ उद्धर बी, ते जेह्ड़ा रोड ऐ, इं'दी बी समस्या जेह्ड़ी ऐ, ओह् दूर करो। ओह्दे बाद च रमन दत्ता होरें सानूं इक मैसेज भेजे दा, एह् बड़ा अच्छा ऐ। ओह् हर बारी कोई थोह्ड़ा जेहा समाजिक तरीके कन्नै कम्म जेह्ड़ा करने आह्ला, ओह्दा मैसेज भेजदे न। ओह् आखदे न कि बरसात दा दिन ऐ, इक टारगेट अचीव करना चाहिदा कि जेह्ड़े एमएलए जित्ते दे न ते मंत्री जित्ते दे न, 100 कोला ज्यादा बूह्टे लान। जेह्ड़े डीडीसी न, ओह् 75 बूह्टे लान जां 70 बूह्टे लान। ओह्दे बाद पंच सरपंच जेह्ड़े न, ओह् 20-25 बूह्टे लान, 30 बूह्टे लान। और जेह्ड़े लोक न, आम लोक, ओह् कुसै दे बी घर कुसै दा जन्मदिन होंदा, उस दिन ओह् ओह्दे नांऽ दे पंज बूह्टे लान। आखने दा मतलब ऐ कि अगर पर्यावरण गी बचाना ऐ, अगर आक्सीजन चाहिदी ऐ, ते पेड़ें दा होना बड़ा जरूरी ऐ। ते बरसात दे मौसम दे बिच इसलै नर्सरियें च तुसेंगी लब्भी जंदे, निम्म दे पेड़ लब्भी जंदे, जामुन दे पेड़ लब्भी जंदे, पीपल दा लब्भी जाना, बड़ दा लब्भी जाना। एह् बूह्टे लाने आह्ले न जेह्ड़े बड़े जरूरी न। एह् ज्यादा कोला ज्यादा बूह्टे लग्गे दे होनगे, पर्यावरण बी ठीक रौह्ग, बरखा बी शैल बरग। ते एह् इक अच्छा टारगेट ऐ, अगर गौरमेंट सैट करै जां आपूं गै मंत्री ते एमएलए सैट करी लैन कि भाई बरसाती पर, हर बरसाती दे उप्पर जेह्ड़े 50, 60, 100 बूह्टा पर बंदा लाए, ते अगर 10 साल एह् कम्म चलदा ऐ ते पूरी ग्रीनरी होई जानी ऐ। जि'यां लद्दाख दे बिच इनिशिएटिव आर्मी ने लेआ कि जेह्ड़े नंगे प्हाड़ न उं'दे पर हर म्हीने बिच इन्ने बूह्टे लग्गने न। और ओह् दिक्खो तुस, अज्ज पूरा लद्दाख जेह्ड़ा सब्जा सब्जा लगदा जगह दे उप्पर। ते जम्मू दे बिच बी आक्सीजन दी बड़ी कमी ऐ, बरखा इत्थै बी स्हाबा दी गै होंदी ऐ, बूह्टे कटोआ दे न, लग्गा दे निं हैन। अगर इ'यै लेह् बरसाती दे दिनें पर लोक पैह्ल करदे न, बूह्टे लगदे न, ते बड़ी दूर कम्म जाई सकदा ऐ। ओह्दे अलावा साढ़े कोल इ'यै अज्ज दे मुद्दे हे, ते एह् जेह्ड़े तुसें असें दस्से न। ते एह्दे च इक चीज होर बी ऐ, इक मुद्दा साढ़े कोल होर हा, ओह् कृष्ण कुमार शर्मा होर न, ओह् थोह्ड़े साहित्यकार बी हैन, लिखदे बी हैन। ओह् आखा दे कि गौरमेंट दी बक्खी दा जेह्ड़े राइटर्स न, जेह्ड़े उपन्यासकार न, जेह्ड़े वयोवृद्ध होई चुके दे न, उं'दे आस्तै गौरमेंट दी बक्खी दा कोई स्कीम निं आई। पैंशन स्कीम होऐ राइटर्स आस्तै, लेखक आस्तै, जां कोई इक उं'दे आस्तै कोई ऐसी चीज होए कि गौरमेंट उं'दे बारे च बी सोचे, क्योंकि इक थोह्ड़े स्वतंत्र टाइप दे लोक होंदे न लिखने आह्ले, और अलग नजरिया होंदा इं'दा, ते चांह्दे न कि गौरमेंट दी बक्खी दा, क्योंकि मते सारे अजकल लेखकें कोल तुसेंगी पता जेह्ड़ा पैसे इन्ने ज्यादा निं हैन। ओह् बड्डे फेम आह्ले जेह्ड़े बाह्र न, ओह् गल्ल बक्खरी ऐ, पर मैक्सिमम जेह्ड़े लोक लिखने आह्ले न इत्थै, ओह् इन्नी ज्यादा उं'दी पोजीशन ठीक निं ऐ, ते चांह्दे न कि सरकार दी बक्खी दा जां J&K Academy of Art and Culture जेह्ड़ी लैंग्वेजेस अकैडमी ऐ, ओह्दे आह्ली बक्खी दा कोई इनिशिएटिव लैता जा। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च।